घणी देर लग गई है ना उठे भी। अरे सुणे। हाँ। कोई हमारे कानी भी ध्यान कर लिया कर, के बात होगी रे? के ध्यान करना है? के जी मित्र? किम्मे कोनी, रुक जा साली तू एक बार। फालतू ना बोले, नी मुंह नहीं फुड़वा लेगा तू। गला छोड़। दे तू, ठीक सै। तेरे माँ भाण कोनी के? सारी चीज सै, घरआली कोनी। दिन काट ले। तू इसके मुंह लगेगी ना, तू भी इसी हो जाएगी, ठीक सै? इनकी तो आदत सै भौंकण की। आजा, आगे नै, काम सै अपणे घणाए। इसने के ले लिया वो है, सारा मूड खराब कर दे है। कितनी देर होगी बाट देखते नै मन्ने, सारा मलियामेट हो गया टेम का। पर लड़ना जरूरी है? वो तो तू पंगे ले जा किसे किसे के। वो तो तन्ने रोक दी, नहीं तो मैं कोई मांगू। नहीं, बोलती रहेगी। के बात होगी ये? इसका मुंह फोड़ने का सी है? वो बीजे आला खड़ा था उड़े। फिर? मुंह नहीं फोड़ देंदी, बकवास करे था। के बकवास करे था वो? कुछ ना बाबू, आड़ा टेढ़ा बोला था, इसकी तो आदत सै पंगे लेने की। ज्योति, मन्ने तेरे विश्वास है, इस पे विश्वास कोन्या। रे किस तरह पड़ जाओ ही रहे 24 घंटे बिना बात। जा काम कर लो अपना। ठीक सै। हमारा चाय बनाओ, ज्योति, चाय बना ले बेटा। ठीक सै बाबू, बना। आज तो बाहर रखी मैंने, ठीक सै? ठीक सै। बना। बाबू। हाँ बेटा। टाइम पर रोटी खा ली, रोटी बना दी है। अरे मैं कॉलेज जाऊँ। वो कड़े है टिंगरी? वा भीतर होगी। उन्ने ले जा, वा कोन जा। उरे सींग फंसा दिया हांडे की लोगां गेल्या। आपां ना जावां बाबू कॉलेज में। क्यों जाऊँ रे, के अनार लगाओगी तैं? अपना जी ना लगे। पर मेरा जी तो फांसी का लेगी, लिकड़ जा स्कूल में। कह दिया जद कोन जाणा। ए, क्यों जाणा? की बात भी हुई होगी? मेरा कोनी जी करदा पढ़ण ने, इसने लगा दे कलेक्टर। ठीक सै बाबू, मैं जाऊँ हूँ। ठीक सै बेटा, जा, जा। ठीक सै। लगा दे कलेक्टर। ना पढ़ ना सी। हांडी रो डले ढूंढे। ताऊ। हाँ भाई। राम राम। राम राम। क्या लाग रहा है? अरे पान ढीली हो रही है, कसी है। अच्छा। आजा। आगे। और ठीक ठाक के? हाँ, ठीक सा भाई, तेरी सुना। क्या कर रहा था? मैंने बैठा था, कल के था। हाँ, ताऊ एक बात करनी थी तेरे ते। हाँ, बता। ये टिंगरिया ने ब्याह दे, इब के पढ़ावे है तू? तन्ने के चिंता होगी भाई? हाँ ताऊ, नाक तो म्हारी खराब होण लाग रही सै। क्या की नाक खराब होगी तेरी भाई? जिस दिन तेरी भी नाक कटवा दी, उस दिन बेरा पाट जाएगा ना, ठीक सै। तन्ने इसा के देख लिया? ये कोटड़ बड़ी हो रही है ना, और कद ब्याह होगा ना? ये पढ़ने की उम्र आने की, ब्याह की घाल। बता तू इब के लेफ्टिनेंट लगाओगा ना? तन्ने इसा के देख लिया, मेरी छोरियां का नुता दे रहे हैं। तुम देखा जब तो कहना हूँगा। ये दुनिया देश की पढ़ा भाई छोरी, मेरे लिए गेट लागे सै। नु कहा करे, बालक ने टाइम तो ब्याह था देने, तू सुबह की होड़ कोनी आया करे। घणा स्याणा ना बना, ठीक सै। चिंता मन्ने होनी चाहिए मेरे बालका की, ना कि पड़ोसियां ने हो। तो इब तेरी गेल कटे तो म्हारी भी नाक गेल कटेगी। क्या कटगी? इसे गलत संस्कार कोन दे रखे मैंने भाई टाबरां तै, आई बात ध्यान में। जिस दिन आगा होगी उस दिन बेरा पाट जाएगा। आ जाएगी, देख लेंगे। मैं तो नु आया था ठीक सै, ताऊ ने समझा के आऊंगा, तो मेरे सिर पे चढ़ा है। खूब समझा दिया ना, जा, देख लेंगे हम, ठीक है। ना ताऊ, तेरे तो आने का कोई फायदा नहीं है। मैं तो नु आया था, मैं ताऊ ने समझा के आऊंगा। हाँ, समझा दिया भाई, ठीक सै जा, कर दे काम अपना। ठीक सै ताऊ, मन्ने के कहना फिर। ये समझानी अपना काल का खर्चा मेरा लगा, मैं पढ़ाऊं, 10 पड़ोसी अब तक की बात सै, बिना बात की बात खामखा की बात। नाक कटाऊंगी, तन्ने मेरा पाट का नाक कटाऊंगी। जी मत भाई कमरा बनाने की थी, रेती रोड़ी पड़ी सै, गाटर भी पड़े सै, पर छोरियां पढ़ाई जरूरी है भाई। बड़ी छोरी ठीक ठाक पढ़ा है, छोटली गेम में है, तो गेम भी बढ़िया है, बात से भाई कर लेगी तो। बाबू। आगे बेटा। हाँ, आगे। रोटी राटी खा ली थी के? हाँ, रोटी खा ली थी बेटा मन्ने। अच्छा, सुशीला कित जा रही है? ये वहाँ अकेडमी में गई थी। अच्छा। लग कोनी आई है। आ जाएगी। आज तो वार कर राखी उन्ने। आ जाएगी बाबू। और ले ये आ गई या तो। आया तो वार करे छोरी। खेलण जा री थी बाबू, होगी तो वहाँ। खेलण तो गई थी, इतनी वार थोड़ी करया करती और दिन तू। ए, मन्ने की साइकिल दे रख दी, मैं साइकिल पे चली गई थी। पैदल पैदल आई हूँ, टाइम तो लगेगा। बोल, कर ले बात। ज्योति, मैं एक बात करना चाहूँ थारे तै। हाँ बाबू। थारी माँ तमने ओड ओड छोड़ के चली गई थी, हैं? मन्ने किस ढाल तम पाली हो? हाँ बाबू। मन्ने थारे तै माँ का प्यार दिया है, भाई का भी दिया है, बाप का भी दिया है, हैं? या बात तो सही बाबू। कोई कमी छोड़ रखी मन्ने? ना बाबू, तन्ने के कमी छोड़ रखी है? ले बेटा, मन्ने तेरे पे विश्वास, इस पर विश्वास कोनी मन्ने। मेरे पे विश्वास क्यां तै कोनी बाबू? ये तो स्कूल छोड़ के बैठ गई। तो मैं खेलण लाग रही। बाबू, तू इसी बात क्यों करण लग गया आज? तन्नू है, ताऊ चाचा किसके हैं नू बता? वो तो मेरे सदा दुश्मन रहे हैं और आगे रह भी गे। या मेरी पगड़ी है ना, या तम इसने नीचे गेर दो, मेरे सर का ताज बना दो। बाबू, ये तेरे सिर का ताज है और ताज ए रहेगी। बेटा, मन्ने यो ही विश्वास थारे पर। ठीक? विश्वास टूटे कोनी बाबू। ठीक सै तो बेटा, काम कर लो, जाओ। ठीक सै बाबू। जाओ बेटा। हे मेरे मालिक, हे मेरे श्याम धणी, मेरी छोरी पै मन्ने गर्व है, मेरी इज्जत राखिए श्याम धणी। जय हो श्याम धणी। ठीक सै बाबू, मैं जाऊँ। चल पड़ी बेटा। हाँ। ठीक सै। मैं भी जाऊँ बाबू। ए यार, इंटरव्यू देण जा तू, कड़ै चाल पड़ी? फिर अकेली थोड़ी न जाओगी, मैं भी गेले जाऊंगी बेबे के। तो तू के करेगी? करूँ के की, दुआ लेऊंगी पेपर, एकली कड़ै जाओगी बेबे। बाबू, मैं लेके जाऊँ सूं इन्ने। बेटा, मन्ने तेरा भरोसा सै, इस पर भरोसा कोन्या। बेरा कोन्या, बस में घुलाई कर दे किसे गेल्या। कोनी करे बाबू। ठीक सै बेटा। और भाड़ा दे दे ले, चले जावां। हाँ ले, 500 रुपये है। ठीक सै बाबू। ठीक सै? ठीक सै। अरे, 100 रुपये अपना अलग धर लिए ना। पैसा दाम धरिए। ठीक सै। बैग में धर दिए भीतर। ठीक सै। अरे, टाइम पर रोटी राटी खा लियो। मैं खा लूँ, मेरी चिंता ना करो, दाव आइयो, दाव जाइयो। ठीक सै बाबू। ठीक सै? ठीक सै। अपना ध्यान रखियो बेटा। अच्छा, इब जाऊँ है? ठीक सै बेटा। मेरी चिंता ना करियो बाबू। ठीक सै ना, दाव ले। ठीक सै बाबू, है? ठीक सै बेटा। आराम तै जाइयो। ठीक। आयो, कागज कुगज तो सारे ले लिए होंगे? हाँ बाबू, ले लिए थे। ठीक सै तो जाओ, आराम तै जाइयो। एडमिट कार्ड ले लिया के? हाँ, वो ले लिया। अरे, पीसे धर ले तेरे बैग में। चल। चाय बना लिया, पर एक लगी मन तो कोनी करता चाय पीण नै। छोरियां नै एक दिन होया गई ना, जब तो यो हाल सै, ब्याह दूंगा, फिर क्या हाल होगा भाई मेरा, भगवान ए जाणै भाई। बाबू। आ गया बेटा? हाँ। राम राम बाबू। राम राम। बाबू, तेरा सपना पूरा हो गया। अच्छा? हाँ। किसा का आया पेपर है? पेपर बढ़िया हो गया, जितने भी क्वेश्चन थे ना, हाँ। सारे करे ही, सारे यहाँ थे बाबू मन्ने। अच्छा। तो बड़े रोटा हो करा उस समय। हाँ। तो ये बताऊं? हाँ। तम छोरी कोनी, मेरी दो बाजू हो तम। या तो सही बात है। फिर ये तो मन्ने विश्वास था भगवान पे, बढ़िया पेपर होगा। हाँ। बाबू, रोटी राटी खाई के? रोटी खा ली बेटा। सही बताइए। खा ली बेटा। अच्छा, हाँ। चाय बना लूँ तो? हाँ, चाय बना लो। ठीक। ठीक सै? ठीक। जाओ, कर दो काम। हे मालिक, या चाहूँ था मेरी छोरी का बढ़िया पेपर हो जा। एक बार मेरी छोरी नै लाग जाण दे, फिर बताऊंगा ना पड़ोसियां नै, इस भाईचारा नै, मेरी छोरी के चीज सै। बाबू। ए, क्या हो गया ये? बाबू। किसा समस्या हो रही है? ज्योति। हाँ। ए, क्या हो गया? क्या हो गया तो? आर्मी में नंबर पड़ गया तेरा। अच्छा, दिखा। ए, के बात समझ ना बता दो। बाबू, हाँ बेटा। मेरा नंबर पड़ गया। क्या मैं? आर्मी में। अच्छा? हाँ। मिलिट्री फौज में लागी? लागी। बाबू, पैसे दे दे, मैं मिठाई ले आऊँ हूँ। लिया बेटा, आज तो बांट दे तू। बाबू। पड़ोसियां जरूर खुआ के आइए। मन्ने विश्वास था बेटा, आज तू जरूर लागेगी। हाँ बाबू, तेरा ही आशीर्वाद है। ठीक सै बेटा, कर ले काम, जाई। ठीक सै बाबू, रोटी लाऊं थारे खातर, हैं? ठीक सै। ठीक सै। रोशनी, आज अगर तू जिंदा होंदी ना, तो अलग ही नजारा होता। ये है ना, पड़ोसियां नै बता के आऊं, छोरी के चीज हो। चल। बाबू। बेटा ज्योति। हाँ बाबू। बेटा, मेरी तमन्ना थी ज्योति, मैं सोचा करता अक मेरा छोरा हो अर मैं इस ड्रेस में देखूं। आज मेरी या तमन्ना पूरी होगी। बेटा नहीं तो बेटी कर दी बाबू। बेटा, आज मेरी खुशी का ठिकाणा कोनी। एक काम कर, जा ड्रेस चेंज कर ले अर मैं रोटी का प्रबंध करूँ। सुशीला कित गई बाबू? सुशीला हॉस्टल में बेटा। अच्छा। आई कोनी, कई दिन हो गए ना। तो बाबू, मैंने बंदूक चलाणी सीख ली, तो रोटी ना भूली बनाणी। या बात है बेटा। और रोटी तो मैं ही बनाऊंगी। ठीक है, तू बना ले। ठीक है। हाँ, ठीक। मैं थोड़ा वो जाना कर दूँ, ठीक ठाक? हाँ, ठीक सै। जा, ड्रेस चेंज कर ले बेटा। ठीक।